जोहार संगी हो, हमर छत्तीसगढ़ रायपुर में सबसे बड़े जो दशहरा मैदान हे, जहाँ पे सबसे बड़े रावण दहन होथे, वहाँ पे अभी काम चलत हे, जो कि आप मन देखत हो, बहुत ही विशाल रूप में रावण के जो सर हे, यहाँ पे हे। अउ जैसे कि आप मन देखत हो, आप मन ला बता देवन कि यहाँ पे जो पुतला दहन होथे, वो ए साल अभी 101 फीट के बनाए गे हे। अउ संगे संग में कुंभकर्ण अउ मेघनाथ के तको मूर्ति बनाए गे हे। जैसे कि आप मन देखत हो, यहाँ पे अलग-अलग बहुत बड़े मैदान हे, जो कि काफ़ी संख्या में यहाँ पे भीड़ उपस्थित रथे। अभी पुलिस मन तको तैनात हे अउ पूरा व्यवस्था पानी चलतेच हे। जैसे कि एला लगाए के काम चलत हे। यहाँ पे जेन समिति ह लगातार ये कार्य में जो सहायता करथे नगर निगम के, वो पिछले 55 साल से ये लगातार मन ह साथ में काम करथे। अउ यहाँ पे जो खर्चा पानी होथे, जो भी बजट होथे, वो ह नगर निगम ह वहन करथे। जैसे कि आप मन देखत हो, तीन मूर्ति हे यहाँ पे। अउ यहाँ पे अभी रावण के सर ला लगाए के काम जोर शोर में हे, चलत हे। ऐसे पीछे जाही फिर आगे। क्रेन ला आप देखत हो आप। संगवारी हो, ये अभी काम लगभग पूरा होने वाला है। ये जो है, जो सर है, ये कुंभकर्ण के पुतला के बाद ये रावण के में लगही, अउ एकर बाद है मेघनाथ जी के। ये काम अभी चलतेच हे जोर शोर में, जैसे कि आप मन ह देखत हो, काफ़ी बड़े मैदान है। मौसम भी खराब है, मौसम के अनुसार हो सकथे पानी गिरे। काफ़ी संख्या में अभी भी लोगन मन तैयारी देखे बर उपस्थित हो गए हैं। ये फटाका वटाका के कार्यक्रम यहाँ पे है, जैसे कि आप मन देखो। संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो, यहाँ पे जो कार्यक्रम के साथ साथ का व्यवस्था पानी के साथ साथ यहाँ पे हमर गांधी जी भी उपस्थित है। 2 अक्टूबर है आज, रावण के पुतला दहन देखे बर।